शदादकोट के करीब कुब्बो सईद खान के रिवाई गांव जहांगीर खोसो के रिहायशियों मर्द व ख़वातीन का पुलिस के मज़ालिम के ख़िलाफ़ प्रेस क्लब शदादकोट में एहतजाजी मुज़ाहिरा करके शदीद नारेबाजी की गई। मसलो इहो आहे त असांजा छोकिरा हुननि जा मिटी थियल आहिनि आचार ऐं गुलाब जा, उहो कंहिंजा उमर खोसे जा मिटी थियल आहिनि। असां पंहिंजो एवज़ी ॾेई हिननि पंहिंजो एवज़ी आंदो घर। हुननि चयो त इहो न्योता असां ॾाढ ते बि वठी वेंदासीं, उहो बि असां वटां, हे बि असां वठी वेंदासीं। हिननि जा छोकिरा हुतां कचीपल खां आया कुब्बे सईद खान सौदे जे वठणु या को सामान जे वठणु आया। हुननि जो वटि पिस्टल आहे लेसण वारो, उहो सरेआम कुब्बे में फेराइस थो पियो। छोकिरनि खे ॾिसी ॿ मैगज़ीन जा मैगज़ीन कुब्बे सईद खान में मैन बाज़ार जे इहो साईं टियों ॾींहुं वाक़ियो थियो आहे। त हिननि खे ॾिसी हे ॿ ॼणा टे हुया, हुन जी मैगज़ीन हयईं। सभु दुकानदार रेड़ी वारा सभिनि ॾिठो। हिननि फायरिंग करे वरी भॻो सिधो थाणे वियो त हुन हो मूंखे मारण था अचनि था, जेको टे ॼणा आहिनि उहे मुंहिंजे मारण था अचनि। भाई तूं ॾिस त सही, दुकानदार आहे, रेड़ी वारो आहे, सभु शाहिद थी, गवाह थी, तूं भॼंदो उते वियो आहीं। उते 1.5 लख ॾेई असां ते कूड़ी FR करायईं, वॾेरा वठी अची उते विहारे कूड़ी FR करायईं। हे ॾिसो इंसाफ़, पंज नाला असांजा ॾिनई कूड़ियूं, जेको को 12 साल जा आहिनि उमिरि जा, उन्हनि ते बि FR कटियो। मुख़्तियार मंगसी, नंढो मुंशी अख्तर मंगसी, ॿियो हसन शाह जेको एसाया, नंढो एसाया, असां ते कूड़ी FR करे। ये पुलिस एहलकार है? हाँ, पुलिस एहलकार पैसा FR वॾेरा आया, पैसा ॾेई 1.5 लख वॾेरा आहिनि। सही, उन्हनि जा नाला मां छा जे लाइ खणा? उहे वॾेरा आहिनि, उन्हनि जा ज़्यादती जे लाइ, हस्कार अॻिते वधण जे लाइ असांखे मजबूर था कनि त FR थियनि, जी धाड़ेल थियनि, भली भागेला थियनि, नंढनि जा तालीम वञनि, FR नंढनि ते करायूं। ॻाल्हि इहो आहे, तव्हां मुतालबो इहो आहे, तव्हां जांच करायो त असांजो छो FR नथो खणे? असांजो बि खणे न। हुन फायरिंग असां ते कयो आहे, वरी फेराए असां ते फायरिंग कयो आहे। असां ते छो फायरिंग करे थो? फायरिंग बि असां ते कयो थी, FR बि असां ते कराए थो छो? वरी अञा असां कुब्बे में घुमूं था। अख्तर जेको नंढो मुंशी आहे मूंखे चई कुब्बे सईद खान में ईंदे मां तोखे खंभे खणी वेंदोमांइ, ॾिसंदोमांइ न, तोखे मां अञा FR ॿियो बि कटींदोमांइ। असां आलिया DIG साहिब खे, IG साहिब खे हुकुम था कयूं, तूं असांजो मुतालबो पूरो कर। हे ॾिस FR असां ते कूड़ी आहे, तूं जांच कर। मैन शहर कुब्बे सईद खान में फायरिंग कंहिं कया आहिनि? फायरिंग उन कया आहिनि त FR बि उन ते थींदो, जंहिं असां ते फायरिंग कया आहिनि। मेन मसलो संगावती आहे त उहो एवज़ी हुनी वटां असां पंहिंजो एवज़ी आंदोसीं। न्याणी खे धक ज़्यादती हयूं, हे अधी खां पुछा कर, न्याणी खे धक आहिनि लॻल, उहो धक हयूं, न्याणी खे धक हणी उते धक लॻल अथसि, त बि हे न्याणी उन्हनि जो आहे न्याणी। असां हाणे बि चऊं था न्याणी उन्हनि जो आहे, ॾाढा ई कनि था। मुज़ाहिरीन ने वॉच न्यूज़ से बात करते हुए मज़ीद कहा कि हमारा रिश्ते का तनाज़ा हमारी बिरादरी के लोगों से है, मगर कुब्बो सईद खान पुलिस ने हमारे मुखालफिन से पैसे लेकर हम पर झूठी FIR दर्ज करके हमें परेशान करने में मसरूफ़ है, जो अमल हमारे साथ जुल्म के बराबर है। कैमरा टीम के साथ गुलाम अली ब्रावई, वॉच TV शदादकोट।